हेलो, हाँ। Cabin crew to your seats for takeoff. Confirm cabin clearance. तो होटल के वहाँ नंबर मिल गया? 106 नंबर। बढ़िया दिखत हे यार, ये हरियर हरियर अच्छा। मौसम बढ़िया ना, चल लिया। संगवारी हो। हमारी गर्म पेय पदार्थ की सेवा थोड़ी देर के लिए स्थगित कर दी गई है। इस असुविधा के लिए हमें खेद है। धन्यवाद। संगवारी हो, जय जोहार। मैं ह दूसरइया बार दुबई जाए के तैयारी में आज मुंबई पहुंच गए हूँ। हमन ह, ये हमर संगवारी एकदम जबरदस्त हास्य कवि मिस्टर जोहार हे। मनोज श्रीवास्तव सर जी हे और हमर ग्रेट लीडर मनहरन साहू जी और ये ग्रेट लीडर मिस्टर विधात राम साहू जी। त सबो लीडर आए हन, लगभग हमन ह 30 झन आए हन अपन बेमेतरा क्षेत्र ले। त फेर दूसरइया बार दुबई जाए के मौका लगे हे। और बिल्कुल ये वीडियो देख के आपके अंदर भी कुछ होना चाहिए। एमन बार बार कइसन जाथे, 6 महीना पहले अउ गे रहेन, एखर बाद अउ आ गेन। और मैं आप ला दिखाना चाहूँ ये मुंबई के एयरपोर्ट के नज़ारा। यहाँ दे सब संगवारी मन हवय, ये देती बर खड़े हैं भारद्वाज जी। और वेट करत हन, हमर तो संझा कन हवय 3 बजे दुबई जाए के फ्लाइट ह, त ओखर पहली हमन घूमत हन अउ मजा लेबो भाई घूम घूम के। तो अधिकांश ये सब अपन देखत हे, जुगाड़ में लगे हे, कौन जगह बैठ के कुछ नाश्ता पानी करे जाए कहिके। अउ बहुत संगवारी मन वहाँ हे। तो बस आप हमर संग बने रहो, आप मन ला हम देखावत जाबो, दुबई के सैर कराबो, फिर से दुबई के सैर। ये वो हमर परम हितवा रे नारद साहू जी, पिछले बार घलो एकरे संगे रहे हन, और फिर जाबो, मजा आही। संगवारी हो, जय जोहार। ये हरे मुंबई के इंटरनेशनल एयरपोर्ट, देख लो नज़ारा। सब खात हे यहाँ ले, मिलथे यहाँ। खाए पिए के सब आइटम मिलथे यहाँ दे, पढ़े बर बुक वगैरह घलो हे। एदे मेर हवा, एदे कुछ नाश्ता पानी करना है ते मन हवा है। ओ, जेन दारू उरू घलो मिल जाथे एती बर, देखबे त। अउ एदे हमर संगवारी मन ह आईडी उडी लगा के पानी उनी चाय वाय पिए, 160 रुपया कप में चाय पिए हे अउ 110 रुपया के पानी बोतल। 350 की डोसा। अउ 350 में डोसा। ऐसे हवय, मात्र अतके रेट हे इहाँ। तो बिल्कुल बने रहा, धीरे धीरे देखावत रहिबो आप। संगवारी हो, जय जोहार। मैं पहुँच गए हूँ इंटरनेशनल एयरपोर्ट मुंबई। अब यहाँ हमन दुबई के लिए उड़ान भरबो, तो मैं कुछ देखावत हूँ। यहाँ विभिन्न प्रकार के पुस्तक है यहाँ। अब यहाँ आदमी मन अपन ज्ञान के वृद्धि करथे, बढ़ावत रहिथे। कि नाश्ता उस्ता करे बर वही नाश्ता स्टॉल लगे हे। एती कुछ घर के सजावट के सामान है यहाँ पे, जेमन सजावट करत रहिथे। ऐसे सबो प्रकार के कपड़ा है, या एती बर कपड़ा उपड़ा भी ले जा सकत है। तो बहुत विशाल है गा मुंबई एयरपोर्ट, सब प्रकार के है। ये घर के सजावट वगैरह के सामान ही है। ऐसे है विभिन्न प्रकार के ते कपड़ा घलो है। आप ला जेन पसंद तेन टाइप के ले ला। हाँ, थोड़कन महंगा जरूर है यहाँ के सामान मन ह, काबर कि इंटरनेशनल है ना, डॉलर के हिसाब से सामान बिकथे, त हमन ला थोड़ा से महंगा लागे ल धर लेथे। बाकी तो बढ़िया मजा आवत हे, दूसरी बार जाबो हमन ह दुबई। बहुत मजा। ये ह नेटवर्किंग के पावर है सर, नेटवर्क मार्केटिंग के। बिल्कुल आप मन भी नेटवर्क मार्केटिंग में आओ और देश दुनिया के भ्रमण करत रहा। ये तरफ हैंडलूम प्रोडक्ट है यार, एकदम सूती वाले। हाँ, सब प्रकार के आइटम है, सब देखत रहो। बैग वैग चाहिए तो एती बर बैग वैग वाला दुकान है, वाले एती बर बैग वाले हैं। ए टू जेड सामान रहिथे, थोड़ा सा महंगा जरूर रहिथे। फ्रूट्स वगैरह है, खाए पिए के है। एती बैग दुकान है, वहाँ विभिन्न प्रकार के बैग है। ऐसे सब हवा है, आप मन ला दर्शन करात रहिबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हम देखो कतका भीड़ है, मुंबई एयरपोर्ट बहुते भीड़ है गा। संगवारी मन सब लाइन लगे हे, तो टिकट उकट करावत हे। अउ दे बुक बुकत हमेशा दिखी, काबर के रहिबो 4 दिन ले हमन एके संग। अब पूरा देख सकत हो आप मन, बहुत भीड़ है। सब देश विदेश जाए बर घूमत हे। अइसने हे, बने रहो। अभी हमन दुबई बर टिकट कटवाए बर ना भीड़ लगाए हे, संगवारी मन सब देखत हे। सीनियर मन वहाँ से टिकट कटवावत हे, ओकरे इंतजार में खड़े हन भाई हो। संगवारी हो, जय जोहार। हमन फाइनली पहुँच गए हन दुबई। और दुबई के एयरपोर्ट में दे लाइन लगत हन, तब फिर बाहिर निकलबो। आज घूमत हन रे भाई हो, का करबे। तो सब संगवारी मन घूमत, तैसे हमू मन घूमत हन। हाँ, ऐसे है, हाथ देख, सब लाइन लगे हैं, हमू मन घूमत हन। हाँ, बहुत शानदार है, देख सकत हन। हाँ, एकदम उच्च स्तरीय एयरपोर्ट है यहाँ के है।